मुशरिकन जो मौत हो ऐं मोमिनन सां हू नदीब। मुशरिकन जो मौत हो ऐं मोमिनन सां हो नदीब। शहर जंहिंजो वादी कश्मीर जी बाद नसीब। सिंध जो रोशन सितारो मौलवी अहमद मला। हू मुजाहिद मर्द मोमिन मुत्तकी फाइक फ़हीम। जंहिं हयो नारो निशां भर मुशरिकन जे सिर चढ़ी। आ फ़क़्त अल्लाह हिकिड़ो रब राज़िक ऐं रहीब। शिरक ऐं इल्हाद सां लड़ंदे गुज़ारियाई जमाल। मुशरिकन जी फ़ौज ऐं अॾनि जे सिर ते हो गनीम। शाइरीअ में शींहं ॼण थे मींहुं सावण जो वठो। शाइरान सिंध जे दस्तन समूरन ते हो रीम। नज़म हुन जा नूर इरफान बैत हुन जा बेमिसाल। हो मुनाजातन जे फन में किबरिया आडो कलील। हो मदाहन में मुनव्वर हो अस काफ़िय में कमाल। हो शहनशाह गज़ल बोलीअ में ॼण हो बहरे ज़ख़ीब। छा फ़साहत छा बलागत छा सलासत छा सुलूक। रंग जिद्दत जो रचायाई वठी रस्तो गदीब। ओचतो कुल्लु मन अलैहा फ़ान जे फ़रमान में रब ॾिराई थियो मुल्क बका जो थियो मुक़ीम। इन सदीअ जे शाइरनि जो पेशवा ऐं पीर हो। हुन सिवाए फ़िलहाल आहे शहर जी दुनिया यतीम। दार मशरिक़ जो सिर कटे गैब मां कंहिं हीअं चयो। आहे लॾियो वादी महरान जो शाइर अज़ीब। मौलवी अहमद हुजे मरहूम ऐं मग़फ़ूर शाल। मौलवी अहमद हुजे मरहूम ऐं मग़फ़ूर शाल। हीअ दुआ मामूर जी मक़बूल कर ऐं रब्बे करीम। मुशरिकन जो मौत हो ऐं मोमिन सां हो नदीब। शहर जंहिंजो वादी कश्मीर जी बाद नसीब। मुशरिकन जो मौत हो ऐं मोमिनन सां हो नदीब ऐं मोमिनन सां हो नदीब।